असीं अपील था कयूं डी आई जीअ खे आई जीअ खे साईं मुराद अली शाह खे त असांजो माना हीउ जेको जानी नुक़सानु आहे इनखे बंदि कयो वञे ॿारनि सां विढ़ी असां घर में हुआसीं कोन असांजे घर में कुटे असां हिन पौड़े ते, ते फेर करे मथां राति जो इहे जेके तव्हां हाणे असांजो इंसाफ़ थिए त असांजे ॿचड़नि खां बेवाज बि कयूं हितां हलां करे हिकिड़नि